जाटणी जी। और एक जाट हो। जी। जाट मतलब सीधो सादो, बहुत ही बड़ो ज्ञानी जी। और सीधो सिंपल आदमी। हाँ। जाटणी है जको मतलब बहुत ही दिमागदार और होशियार। पूरो घर बी जाटणी रे पाण ई चले। वो जाट है जको हर बात आपरी जाटणी ने पूछ र आगे पाउंडो भरे। जी। तो आड़ पाड़ा लोग ही बा जाटणी मतलब अंत लोभी कोनी। बात करती कोई तो न्याय री बात करती। जी। चाहे दूजा ने घर री रो, चाहे आपरे खुद रा घर री रो। तो दूजो आड़ पाड़ा ला पूछता भाई के पूछ थारी जाटणी ने, के भाई कोई काम करता तो बे पूछ र आगे बात करता। जी। तो जाट है जको बहुत ही बड़ो सीधो सादो, आपरे खेत में हल करने जावे और खेती रो धंधो करे। हाँ सा। अर बा जाटणी है जको आपरे घर रो धंधो करे। जी। एक दिन कई के जाट कने बीर कने भैंस देखी रहती इतनी नस्लदार और इतो ही दूध है मलाईदार देवे, दूध मतलब खुशबू आवे नेड़ी नेड़ी दूर। हाँ, मुर्रा नस्ल। हाँ, मुर्रा नस्ल री ना हिंगोटी न भैंस देखी रहे तो भाई के दुनिया देखती रह जावे। हाँ, हाँ। एक कई पंडित हो बी नगरी रे मायने अंत लोभी। जी। पंडित जी कियो के बा भैंस तो अपने घर में रहवे जदी ओपे के बी जाटणी री भैंस के। अर बा भैंस न बो मलाई न बो दही दूध तो के मने खावणा री के मारो मन घणो करे के। जी। अन इतो के दूध खुशबूदार के, दूध री तो नंदी ही बेवे के। हाँ। तो भी एक दिन वो पंडित जी रे कई के आत्मा रे मन रे मायने लोभ भड़को। जी। पंडित जी कियो भैं लावणी आपां ने ठगन। पण वो चौधरी तो भोळो है, कई ठगीजी। पण वा जाटणी है नी, बीरो तो रूप असली के दुर्गा माता रो है, बीने कीकर के ठगन लावां आपां। जी। बड़ी मुश्किल है, पण तोई वो पंडित जी कई के हिम्मत करी। हाँ, कि आपां तो खुद मंत्र फेंकां। मंत्र फेंकां र मतलब कीकर ही ठगन भैंस ने आपां ने लावणी है। जी। अब वो पंडित जी कई के आपरा बे टीपणा जूना जुगां री बहियां काढी बारे। हाँ। पुराणा पत्ता। हाँ। अबे उतेलता उतेलता हाथ रे मायने लियोड़ी बहियां झपायोड़ी बे। हाँ। अर टीपणा खाखा में घाल्योड़ा। हाँ। अर सीधा बी चौधरी रे घरे गया। अरे। अबे चौधरी रे घरे गया, वा जाटणी बिलोणो करे। जी। बैठी बैठी झड़ झड़ बिलोणो करे। अन के वो पंडित जाय बी घर दरवाजा माथे कियो जायर बोलिया, के रे भगवान बुरी करी रे, ई घर मायने आज ओ संकट क्यों आवे है? ई परिवार हंसियो खुशियो है, अन बहुत भगवान बुरी चीज करे तू, ओ थारे कीर घरे न्याय रहे के। जी। अब वा अपंड करे। अपंड करे, मतलब ठग करे अच्छी। अब वा जाटणी है जको बिलोणो करतोड़ी ठमर आपरा हाथ है जो हुती री चुन्नी जको पूंछ र ऊभी री। जी। ऊभी री, बीने ध्यान पड़गो को तो मराज तो ठगियो है के। जी। आयो तो ठगने ही है। जी। पण बा कियो आपां ने इन पाछो चरणो पूरो ठगणो के। जी। तो बा कियो के महाराज आ काई बात है, आज म्हारा दरवाजा माथे थे एड़ी बातां कीकर करो? हाँ। काई थाने दिष्टि पड़ी न काई थाने टीपणा में दिख्यो है? जी। जण कियो के थारे के घरे मायने मतलब है अबे दिष्टि पड़ी है के राहु और केतु री के। हाँ। अबे भाई थाने राहु केतु लागा न चलण ढूका के। जी। अर वो चौधरी रे सिर माथे घूमे के। हाँ, हाँ। अर पूरो संकट में है के। अरे, अरे, अरे। अणु तो मतलब वो बीरी बुद्धि मतलब कम चलण ढूकी, मतलब अणु तो माथे भार है के। हाँ, बुद्धि माथे बैठगा। हाँ, बुद्धि माथे बैठगा के राहु न केतु दोनों ही के। जी। जण ईरू बतो तो केड़ो संकट आवे अर मतलब मैं भाई के, मैं तो म्हारे दोष ही है के चौधरी हूँ। जी। अर मैं कोई गाँव रे मायने बुरो कोई चीज रेवे नी तो मने के देखणी नी आवे के। हाँ, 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 हाँ। अब बा जाटणी ने ध्यान पड़ गई पूरी, पण बीने हंसो आवे तो बा आपरा हंसा ने कंट्रोल में करे, पण तोई बा मुंडा रे माथे मतलब उदासी जीव ने राखे। हाँ, बीने ठा नी पड़े। उदासी राख र और पंडित जी ने पूछे, पंडित जी, ईरो कोई उतारो तो करो। हाँ, राहु केतु कीकर जाए? कीकर जाए, भले ही कितो ही रुपयो लागे, पण म्हारा पति रे माथे के कोई आंच नी आणी चाहिए, म्हारा चौधरी माथे के। जी। म्हारे चौधरी री कोई चीज री आंच नी आणी, कोई राहु री आणी, कोई केतु री आणी, थे जो उतारो करो के। ओ। ईरो की बे है उतारो तो, के हाँ? पंडित जी के उतारो क्यों कोनी है के? उतारा घणा ही है के, पण रिपिया कियो 500 लागी। ओहो। अब जाटणी कियो के पंडित जी 500 रुपया री अबके फसल ही कोनी रेवी। अबके तो हो काळ के। जी। अब 500 रुपया कठूं लाऊं के? जी। बिने रुपया री कोई चीज रे नी। जको बताओ, जको मैं थाने देवण वास्ते दक्षिणा तैयार हूँ के। जी। तब पंडित जी रे की 500 रुपया लेणा, पंडित जी रे बा भैंस बांधी खूंटा माथे जो के आ ओ खूंटो तो म्हारे घरे रहणो चाहिए के। हाँ, दांत देवो काळा न करो शनि का टाळा। टाळा के। अब बी भैं रे माथे बा निजर। जी। बी पंडित जी री तो। जी। अब पंडित जी कियो के आ भैंस है नी, ई भैंस रे बाया सींग माथे तो बैठा के राहु। अरे। अर डायोड़ा माथे बैठो के केतु। केतु। केतु की अणु तो भारी है के। हाँ। दोनों सींगा माथे बैठगा। अर अब देख ले भाई, तू ही जाटणी ने कियो, थारी हौसले के। हाँ, मेन कलाकारी अब है। भैं के नी, भैं रे दोनों सींगा माथे बैठा। जी। अब थारे पति रो टाळो करे है, बीरे माथू अब दूध रेवे। जण अब तू चौधरी ने जिमावे दूध न दही, अर ओ माखण, जण बीरे दिमाग में बुद्धि माथे कितो के प्रभाव पड़े के। हाँ। जब तू ही थारे हौसले के, जी। के जण अब काई करां, कियो थू नी रे तो भैं दान कर दे के। जी। तो ई भैंस ने दान करे नी, जणे जको कितो ही के राहु अर केतु है जका ने मैं बस में कर लेऊं के। हाँ, मैं ले जाऊं। मैं ले जाऊं, जण पछ थारे जको कोई दृष्टि नी रेवे के। अब बा जाटणी है जको हंसे और मुस्कुरावे तो ही आपरो कंट्रोल करे। जी। कि हाँ महाराज, काई कोनी के थाने भैंस तो मैं देऊं के क्यों कोनी देऊं, जरूर देऊं, मन में करे। हाँ। अब बा बेन पंडित जी तो बे ठगबंदियां करे रे पता उतेले ने के भाई बड़ो ही न्याय री बात है के। जी। के कियो के थाने भैंस चाहिए? कि हाँ, मने जको भाई भैंस दान में दे दे, क्यों राहु न केतु दोनों ही सींगा माथे बैठा है। अर एने जको मैं उतारो करन टाळो कराई देऊं के। जी, जी। अब बा जाटणी पंडित जी ने कियो, पंडित जी खाली भैंसू दक्षिणा नी लागे के। हाँ। दक्षिणा देवणी के सवाई के। जी। सवाई दक्षिणा देवे नी जण के धर्म रेवे, वो राहु रो न केतु रो के टाळो रेवे के। जी। नीतर तो के नी रेवे। अच्छा। जण कियो के भाई, वो पंडित जी कियो जाटणी ने, कियो के कोई धान दे दे 4-5 किला के। हाँ। जको अन्न दे दे, जको सवायो दान रेजी के। जी, अन्न दे दे, मां दक्षिणा दे दे। दक्षिणा दे दे, जको सवायो दान रेजी, भैंस रेजी। अर बा जाटणी कियो के अन्न धान नी देवणो के। जी। मैं देऊं भैंस रो दूध, वो मलाई काढ़ी नी, जको वो मावो न वो देऊं है, 5 किला हाथे हंकल है भैंस री के। जी। बा हाथे देऊं, जदी के दक्षिणा पूरी रे सवायो के। हाँ। यूं दक्षिणा पूरी थोड़ी रे पंडित जी, ना अधूरी रे जा आधी के। हाँ, थे काई बात है, ज्ञान कोनी। हाँ, थे मतलब पंडित रेगा और मतलब से इतना बहिया लियोड़ा बैठा बाचो तो थाणो दिमाग के कठे है के। जी। अब पंडित जी है जको मन मन में मुस्कुरावे के हाँ, जाटणी है तो बेवकूफ ही छे के। जी। दिमाग ही रो काई कोनी के, आ तो ठग जाण वाली है, जाल में फंस गई के। वो मन में बड़ो ही खुश रियो। अरे, अरे, अरे। महाराज। जी। खुश रिया तो बा जाटणी कियो बे मलाई अर बा 5 किला री हंकल है नी, जको थाने हाथे देऊं। जण वो पंडित जी कियो मलाई तो खावां, अर बा हंकल है जको जायर गांव में बेच देवां तो मारे तो हाथों हाथ 500 रुपया री के, मतलब जेब में बड़ी के आए दौड़। सही है। अर आ भैंस तो है ही है। जी। जण काई चाहिए, जाटणी है तो भोली जे के। हाँ, काठी। काठी के। अब बा जाटणी भी पंडित जी रे बिछायो बिछावणो। हाँ। अर कियो बैठो अठे पंडित जी, थाने दक्षिणा देऊं के। तिलक काढूं। तिलक काढूं के। जी। अब पंडित जी है जको जायर आराम ठाट पाट बिस्तर बिछावणा माथे दरी माथे बैठगा। बैठा अर के बा जाटणी सु बी हंकल ने 5 किला आली ने चलाई, चलाई बी हाथा रे माथे। कोई जणे के बे हथकड़ी। हथकड़ी, हाँ, कोई जणे थाना आला हथकड़ी घालन बे थाना में लेन जावे नी। जी। ज्यूं ए हाथ रे मांयने घाल अर खांची दियो झूटको जोर हूं। जी। ए दूजोड़ा हाथ रे मांयने हथकड़ी, दोनां रे मांयने दियो पलेटो। देन खांच्यो और केवे महाराज बे, कियो पंडित जी, कियो ए जाटणी यूं काई करे बापुड़ी? ए यूं कीकर हांकल रा झटका देवण ढूकी है, तो तू मने दक्षिणा देवणो के। जी। जको थने हज आवे जको दे दे, पण यूं मती मारे के झटका ठोके। जी। कियो हाल थाणी दक्षिणा पूरी कोनी री पंडित जी, यूं आधी अधूरी दक्षिणा रह जावे नी। जण बे राहु रो न केतु रो के झाड़ो चले कोनी के पूरो। जी। वा जाटणी रे काई कली भिंजोड़ी। हाँ। मटकी रे मांयने। जी। अब वा जाटणी भी पंडित जी रे मुंडा माथे, वो माथा माथे कर दियो लेपण। हाँ। कि ओ धोलो दान भी देवणो जरूरी है पंडित जी के। मलाई। मलाई है के। जी। कि ओ दान नी करां जे दक्षिणा पूरी नी रेवे के। जी, जी। अबे वो पंडित जी कियो के आ ए जाटणी ने वो मतलब बीरी खांपण ढूका खन्ना। हाँ। कि आ तो जाटणी काई है ना, तो जाल में मने फसाई लियो हम के। अब मारी जकणो खैर नी है। जी। अब जाटणी ने कहे, बापुड़ी छोड़ दे, मारे कोई दक्षिणा नी चाहिए। अर मने तू छोड़ दे जेल में, मैं तो बारे जाऊं जको बात करूं के। जाटणी कियो, हाँ के मैं दक्षिणा दिया बिना नी छोड़ूं के पंडित जी थाने, दक्षिणा थाने पूरी लेन जावणी है। है राहु रो केतु रो के टोटको ही थाने पूरो करनो है। जी। क्योंकि मारे चौधरी संकट रे मांयने है, अर मारे भैंस रे सींग माथे बैठा दोनों ही के, जो इनो थे उतारो करो के। जी। कियो या बापुड़ी थारे कोई राहु और केतु है न कोई कीं नी लागोड़ो थारे चौधरी रे के। हाँ। सब रड़ी रेठ है। अर ओ आज तो म्हारे लागोड़ा है के राहु और केतु जको हांकळा रे मांयने हथकड़ियां फेर ली के। हाँ, थारे जेड़ी जाटणी बैठी है। थारे जेड़ी जाटणी के मैं कठी होशियार कोनी देखी, पण मैं देखियो के आ भोळी है, मन्ने बड़गो अंत लोभ के। राहु केतु पहले ही डर जिया। पहले ही डर जी के थारे घर के ना आए के। जी। अब वे बा जाटणी कियो, हाँ, के पंडित जी यूं नी छोड़ूं थाने के। हाँ, हाँ। पहला राहु रो न केतु रो म्हारे भेस माथे देवो के झाड़ो। अर पछे थाने छोड़ूं। कियो थारे राहु केतु कीं नी है, मैं थाने केऊं नी। म्हारे बड़गो के अंत लोभ। अर मने आ दूध आळी मलाई आळी भैंस आयगी के पसंद। हाँ। अर नीतर थारे के घर में कोई कीं नी, मने तू छोड़ जको बात कर। जी, जी। अब वा जाटणी दो एक दिया, एक ई हाथ उजट दियो, दूजोड़े बी हांकळ उजट दियो और के बो हाथ रे में पंडित जी पूरो ही हुड़ीज गो। हाँ, हाँ। हुड़ीज्यो छूट्यो और के पंडित जी तो हो रियो आपरे गांव हामो। अबे पंडित जी जो छूट्या और बठूं हामी गांव हामा हवा रिया सा। अब वो चौधरी हळ करतोड़ो आपरा हळ लेन आयो घरे तो वो नीतर वो पंडित जी है नी, हामो धके तो कीं दक्षिणा लिया बिना बीरो पीछो कोनी छोड़ता कोई रो ई। हाँ, लेन जाओ। लेन जावता। अर वो चौधरी तो हामो ही नी देख्यो, वो चौधरी घरे आयो न के कियो के भाई बातां करी दो जणा बैठा। तो वा जाटणी कियो के आज है नी एक अंत लोभी पंडित जी आयो के घरे। जी। जो बीरी निजर ही के अपणे भैंस माथे। जी। जो मैं मतलब दो जणा बातां करी जण कियो के मैं बीने एड़ो रेड़ो के सबक सिखायो, अर मने दक्षिणा देन मेली। जण वो चौधरी कियो जदी के मने वो हामो धक्यो पंडित जी अंत लोभी, जी। पण वो मने कोई बात ही नी करी, नी जण वो पंडित जी है जको कदी दक्षिणा लिया बिना म्हारो पीछो कोनी छोड़तो के हामो धकतो जठूं के। जण केवे नी के दक्षिणा और राहु और केतु कोई कीं नी है, सब मन रा और भरम रा भूत है। बस, बस। कोई री जादू और टूणा टोटका रे मांयने कोई री जाळ में नी फंसणो चाहिए। दुनियादारी ठगबद्दी हूँ बच्योड़ो रहणो चाहिए। थाने वो लागोड़ो, थाने वो करायोड़ो, ये सब गलतफहमी। सब गलतफहमी है कि भाई थाने कोई गोळन पाई दियो, कोई थारे जादू टोना टोटका कराई दिया, कोई के थारे शनि लागो, ये सब भरम रा भूत है। जी। तो सा म्हारी कहानी आपने केड़ी लागी, बढ़िया लागी रे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो सा। राम राम सा। राधे राधे। जय श्री कृष्णा।